बड़ा स्वागत। ते जेह्ड़े इस कार्यक्रम कन्नै जुड़े दे न, जेह्ड़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, उं'दा सभनें दा बी बड़ा बड़ा स्वागत। सारें कोला पैह्ले सारें गी अंतर्राष्ट्रीय मां दिवस दियां बड़ियां बड़ियां मबारखां, बड़ी बड़ी बधाई। और जि'यां तुस जानदे ओ, इस्सै उपलक्ष्य च अज्ज दी एह् जेह्ड़ी साढ़ी डोगरी दी गोश्ठी ऐ, डोगरी संस्था पासेआ अस इसी करा करने आं। इंसान जिसलै इस दुनिया च आंदा ऐ ते उसदा सारे कोला पैह्ला रिश्ता ते सारे कोला पैह्ला दोस्त ओह्दी मां बनदी ऐ। सारे कोला पैह्ला रिश्ता मां कन्नै होंदा ऐ, सारे कोला पैह्ला दोस्त ओह्दी मां बनदी ऐ। और इक ऐसा रिश्ता और इक ऐसी दोस्ती ऐ जेह्ड़ी सारी उम्र, ताउम्र चलदी ऐ। जिंदगी च बड़ियां दोस्तियां बनदियां न, बड़े रिश्ते बनदे न, लेकिन ओह् रिश्ते ते ओह् दोस्तियां कुछ देर चलदियां न, कुछ चलदियां, कुछ नेईं चलदियां, कुछ टुट्टी जंदियां, कुछ रेही जंदियां। लेकिन एह् इक ऐसा रिश्ता ऐ जेह्ड़ा सारी उम्र, जिन्नी देर तक इंसान जींदा ऐ, जिन्नी देर तक ओह्दी मां ऐ, इन्नी देर तक एह् रिश्ता चलदा रौंह्दा ऐ। और असली गल्ल ते एह् ऐ कि जिसलै मां नेईं बी रौंह्दी, तां बी एह् रिश्ता चलदा रौंह्दा ऐ। क्यों कि मां म्हेशां साढ़े मनै च जींदी रौंह्दी ऐ और मां साढ़े कोला अलग नेईं होई सकदी। में जानना कि जेह्ड़े साढ़े अज्ज दे जेह्ड़े कवि न, इ'नें बड़ियां खूबसूरत मां दे बारे च कविता लिखी दियां न, लिखी दियां होनियां न, और ओह् अज्ज असेंगी सनाङन। अस इस चीज दी बड़ी प्रतीक्षा करा करने आं। उ'आं बी अज्ज डोगरी संस्था दा जेह्ड़ा व्हाट्सएप पेज ऐ, ओह्दे उप्पर किन्ने गै साढ़े लेखकें, जिं'दे च साढ़े इत्थै बैठे दे बी हैन, पवन जी न, राजेश्वर सिंह राजू न, ज्ञानेश्वर जी न, जि'नें ओह्दे च बी अपनियां मां दे बारे च बड़ियां खूबसूरत रचनां पाई दियां हियां। और अज्ज बडले कोला गै अस जां ते इस बारे च गल्लबात करा करने आं जां इस बारे च सुना करने आं। इन्ना खूबसूरत रिश्ता, इन्ना निग्घा रिश्ता होर कोई होई निं सकदा। और अज्ज दा दिन इक बारी परतियै सारें गी मता मता मबारक ऐ, अज्ज दे दिन दी बधाई ऐ। और एह् दिन बड़ा शुभ ऐ। एह्दे कोला प्यारा दिन, एह्दे कोला शुभ दिन, एह्दे कोला निग्घा दिन होर कोई होई निं सकदा। तो अज्ज जि'नें साढ़े इस कार्यक्रम च जि'नें कवियें पढ़ना ऐ, उं'दे नांऽ न श्री पवन वर्मा जी, श्रीमती रितु सिंह जी, राजेश्वर सिंह राजू जी, अशोक खजूरिया जी, इंद्रजीत केसर जी, विजया ठाकुर जी, रणधीर सिंह रायपुरिया जी, शशि पठानिया जी, ज्ञानेश्वर जी। तो अस इस कार्यक्रम दा शुभारंभ, एह्दी सुंदर शुरुआत पवन जी तुं'दी कविता कन्नै करने आं। तो सारे कोला पैह्ले पवन वर्मा जी अपनी कविता लेइयै आंदे न। सर, पवन चंचल होर मैम बी है, चंचल मैम दा नांऽ निं लैता तुसें। हां जी, चंचल मैडम। हां जी, चंचल भसीन जी बी हैन। मेरे कोला उं'दा नांऽ बोलदे बोलदे बिच्चा रेही गेआ, मिगी माफ करनो। तो सारे कोला पैह्ले पवन वर्मा जी ने जेह्ड़ा कम्म हूनै कीता ना, एह् इस कम्म करने च बड़े माहिर न। इ'नें भला केह् कम्म कीता? इ'नें कम्म एह् कीता, मिगी चेता कराया कि फलानी गल्ल रेही गेई ऐ। और एह् डोगरी संस्था दे, डोगरी दे इक ऐसे साधक न जेह्ड़े इ'नें गल्लें दा बड़ा ख्याल रखदे न, बड़े मुस्तैद न, बड़े चुस्ती कन्नै कम्म करदे न। और असेंगी अज्ज दा एह् कार्यक्रम दी जेह्ड़ी कोआर्डिनेशन ऐ पिच्छुआं, ओह् बी पवन वर्मा होर गै करा करदे न। तो पवन जी मूलतः ओह्दे थिएटर दे, रंगमंच दे न, लेकिन अजकल एह् कविता बी बड़ी खूबसूरत करदे न, बड़ी अच्छी कविता लिखदे न। ओह्दे अलावा साहित्य दे किन्नी गतिविधियें च एह् साढ़े कन्नै शामिल न और अग्गें बधियै वालंटियर दे तौर उप्पर कम्म करदे न। पवन जी, तुं'दा स्वागत ऐ। सारें कोला पैह्ले तुस अपनी कविता मां दे बारे च सनाओ। पैह्ले सर इक निक्की नेही थोह्ड़ी कविता, में ओह्दे बाद दूई सनाना। माऊ दा मन। माऊ दा मन। माऊ दे मनै च द'ऊं गै चीजां होंदियां न, इक डर ते दूई दुआ। आवाज आ रही सर? हां जी, पूरी फर्स्ट क्लास और बड़ा अच्छा बोलेआ। माऊ दे मनै च द'ऊं गै चीजां होंदियां न, इक डर ते दूई दुआ। डर एह् जे मेरे बच्चे गी कुतै किश होई निं जा, ते दुआ एह् जे मेरे बच्चे गी कदें बी किश निं होए। वाह, वाह, बहुत अच्छा, बहुत अच्छा। में सर अपनी कविता सनाना। हां जी। सर, दो सनाई सकना ना? हां, हां, तुं'दे कोल टाइम ऐ ना, में तुसेंगी दस्सेआ, 4 कोला 5 मिंट दे बिच जो मर्जी सनाओ। ठीक ऐ। मां, मां, तेरे हत्थें च खबरै केह् जादू ऐ। जदूं फेरनी ऐ सिरै पर हत्थ तूं, जां फ्ही गोदा लेइयै सनानी ऐ कत्थ तूं, थ्होई जंदी ऐ दुनिया दी जैदाद। मां, तेरे हत्थें च खबरै केह् जादू ऐ। क्या बात है। मां, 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 तेरी उंगलियें च खबरै केह् जादू ऐ। जो मर्जी बनाए मेरे आस्तै, फ्ही खलानी ऐ पाइयै तरले ते बास्ते, मिगी लगदा ऐ मता गै सोआद। मां, तेरी उंगलियें च खबरै केह् जादू ऐ। क्या बात है। मां, तेरी अक्खियें च खबरै केह् जादू ऐ। ठंडल ऐ जनपुना ते निग्घ हिरखै दा, काला धागे च कोडी टिक्का बक्ख लिश्कै दा। कि'यां चमकै फ्ही मी कोई शै भला। मां, तेरी अक्खियें च खबरै केह् जादू ऐ। मां, तेरे हत्थें च खबरै केह् जादू ऐ। क्या बात। सर, इक कविता होर सनाना। सनाओ। एह् तुसें सुनी दी ऐ सर। मां, में कुत्थुआं आया। वाह। बच्चे ने अपनी तोतली बाज च माऊ गी पुच्छेआ, "मां, में कुत्थुआं आया? बूह्टे उप्परा जां फ्ही मिगी कोई परी तेरे कोल छोड़ी गेई?" माऊ ने मुस्करांदे होई आखेआ, "ना मिगी तूं बूह्टे उप्परा लब्भेआ, ना गै कोई परी तुगी मेरे कोल छोड़ी गेई। तूं ते कदूं दा मेरे मनै च हा, मेरी इच्छाएं च हा, मेरे बचपने दे गुड्डिये खढौने च हा, मेरे कुआरे हासे च हा, मेरे सुखने सरीनियें च हा। में जिसलै ठोकरें दी पूजा करदी ही, उं'दे च मी तूं ते लभदा हा। में तेरी बी पूजा करी ओड़दी। तूं मेरे आस्सै-पास्सै गै हा, मेरे बच्चुआ। पर इक दिन तूं मेरे अंदर खेढन लगा। तेरे कन्नै-कन्नै में बी खेढन लगी। नमें जीवन दी लोई च, रोशनी च बगदा-बगदा तूं इस दुनिया च आया। तूं मेरी खुशियें दी संदूकड़ी ऐ, मेरे बच्चू। तूं मेरी कुल दुनिया, मेरे बच्चू। क्या बात है। क्या बात। पवन जी, बहुत सुंदर विचार तुं'दा कि मां ने जिसलै एह् गल्ल आखी कि तूं उस बेल्लै पैदा निं होया जिस बेल्लै तूं असल च दुनिया ने दिक्खेआ तुगी पैदा होंदे, असल च तूं उसलै गै पैदा होया जिसलै में निक्की हारी ही, जिसलै में अदूं दा तुगी अपने मना च रक्खे दा हा, अदूं दा में तेरे बारे च सोचदी ही और अदूं दा तूं मेरे अंदर ऐ, अदूं दा तूं मेरे कन्नै। बड़ा सुंदर विचार, बड़ा खूबसूरत और बड़ा कोमल विचार, बड़ी प्यारी कविता मां दे बारे च। पवन जी, तुसें इस कविता दी बी बधाई ऐ, मुबारक ऐ। हून में दूई कविता आस्तै रितु जी गी, रितु सिंह जी, तुसेंगी में साद्दा दिन्ना कि आओ ते अपनी कविता सनाओ। रितु सिंह होर, तुसेंगी पता ऐ बसंतगढ़ च न। एह् बसंतगढ़ दा तुसेंगी, बसंतगढ़ दी ठंडी ठंडी जगहें चा तुसेंगी अपनी कविता उत्थुआं भेजा दियां न। साढ़े जम्मू दा बड़ा खूबसूरत, बड़ा सुंदर प्हाड़ी इलाका ऐ और सारें जाना चाहिदा उत्थै, सारें दिक्खना चाहिदा उस इलाके गी। रितु जी, ते आ दी नमस्कार सर। हाँ सर, नमस्कार सारें गी। ते मेरियां दो सै निक्कियां निक्कियां कवितां न, ते फ्ही इक में ताजी लिखी ऐ, ओह् सनाङ। हां जी। पैह्ली कविता ऐ चेतें दी पोटली। हां जी। जे अ'ऊं खोलां कदें पोटली चेतें दी, किश चंगे, किश निग्घे भेतें दी, पैह्लें मिगी मां चेतै औंदी ऐ। ओह्दी बाहीं दे सरैह्ने, ओह्दे लाडें दी खशबो, घोटी गलै कन्नै लाना, मिगी रुस्सी गी मनाना, सनाई गितड़ू कोई, फ्ही गोदा च सलाना, पकड़ी औंगली मेरी, सारे खेतरें च घुमाना, मिगी हर ओह् थां चेतै औंदी ऐ। जे अ'ऊं खोलां कदें पोटली चेतें दी, पैह्लें मिगी मां चेतै औंदी ऐ। क्या बात है। तुप्पी मनके ओह् मेरे सुखनें दे चुनदी रेही, झल्लियै झाल आपूं माला सुखनें दी ओह् बुनदी रेही। ते धोंदी ही अत्थरू मेरे जित्थें, ओह् बांह् चेतै औंदी ऐ। मिगी ठंडी ममता दी घनी ओह् छां चेतै औंदी ऐ। जे अ'ऊं खोलां कदें पोटली चेतें दी, पैह्लें मिगी मां चेतै औंदी ऐ। क्या बात है। ते इसदे कन्नै अगली ऐ बालपन ते मां। तेरी मधानियें दा शोर ते चरखे दी धुन नी माए, बड़े चेतै औंदे न बालपने दे ओह् दिन नी माए। वाह। ओह् तंदू हेठें परसोइयै तेरी गोदा च पुज्जना मेरा, ऐ हा जि'यां सुर्गै दी ऐ पींह्गा कुतै झूटे झूटना मेरा। वाह, वाह। ते तेरे निग्घे दपट्टे अंदर, तेरे निग्घे दपट्टे अंदर छप्पियै ओह् मिट्ठी निंदरा सुखने मेरे, नेईं भुलदे ओह् तेरियें मैह्नतें नसीब लिखने मेरे। वाह, वाह, वाह। ते तेरे हिरख भरोए आले, तेरे हिरख भरोए आले, ओह् मिगी बडलै बझालना, लाडली मेरी पक्खरी आखियै मिगी तेरा ओह् कुआलना। ते भोरी भोरियै तूं रुट्टियै दे ओह् टुक्कू जेह्के बनांदी ही, सौ सौ हे नखरे मेरे, तूं कि'यां कि'यां खलांदी ही। किन्ना किश दस्सां अ'ऊं गिनी गिनियै नी माए, बड़े चेते औंदे न बालपने दे ओह् दिन नी माए। वाह, वाह, वाह। सर, इक होर बोलां? ताजी लिखी दी। हां, हाली बोली सकदियां ओ तुस। एह् कल ही लिखी ही में। हां जी। न्हेर मन्हेरी कुक्खा अंदर, न्हेर मन्हेरी कुक्खा अंदर, मिन्नतां करदा शीश नुआई, उम्र सपूरी सेवा करगा, दस्स मिगी तूं दुनिया माए। 9 म्हीने दे तप गी सोची अंदरो अंदर आप घटोंदा, भार सिरै दै धरती छूंह्दा, अक्खीं मिट्टी मिट्टी रोंदा। पैह्ला शब्द मुंहै पर मां गै, मां गी पूजै मन चित लाई, औंगल फड़ियै चल तूं माए, पैरें सख्त अजें निं आई, उम्र सबूरी सेवा करगा, दस्स मिगी तूं दुनिया माई। गिल्लै बिच रौह्नी आपूं ते सुक्कै बिच्चै मिगी सुआनी, आपूं भामें आपूं रुक्खी लूनी खन्नी, मिट्ठी चूरी मिगी खुआनी। तेरे पैरें बिच जन्नत ते तूं गै मां हर तीर्थ मेरा, मेरा ते कण कण तेरा ऐ, तूं गै रातीं बाद सवेरा। कन्नै कन्नै चलनी म्हेशां बनियै मेरी तूं परछाई। परमात्मा कशा बद्ध ऐं तूं, जानै सारी एह् लोकाई। उम्र सपूरी सेवा करगा, दस्स मिगी तूं दुनिया माई। होन लगा बड्डा भामें चबाइयै ग्राह् खाई लैना, तेरी लोड़ अजें बी माए, ज्हारां भामें कमाई लैना। 100 गल्लें दी इक्को गल्ल ऐ, तेरे बिच संसार समाया, तेरे बरोबर निं कोई माए, मिगी तपस्वी नजरी आया। कनैसै नै तूं ताले कंडे, ममता बत्तें रोज बछाई। चुब्भ जदूं बी लग्गी माए, तूं गै म्हेशां चेतै आई। उम्र सपूरी सेवा करगा, दस्स मिगी तूं दुनिया माई। वाह, धन्यवाद सर। वाह, वाह, वाह। Thank you. बहुत अच्छियां, बड़ियां सुंदर कविता। और जिसलै मां दा चेता आंदा ऐ, छड़ा मां दा चेता नेईं आंदा, ओह् सारियां गल्लां बचपन दियां चेता आंदियां न, ओह् सारा अपना बचपन चेता आंदा ऐ। ऐसा मां दी गल्ल करदे गै सारे दा सारा अपना बचपन पूरे दा पूरा चेता आई जंदा। बड़ा अच्छी कवितां सनाइयां तुसें रितु जी। तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। हून चलो अस चलने आं राजेश्वर सिंह राजू हुंदे कोल। राजेश्वर जी, तुस खेचल करो ते अपनियां कविता जां अपनी कविता, जो बी तुस मुनासिब समझो, जि'यां तुसें सोचे दा ऐ, ओह् असेंगी सनाओ। राजेश्वर सिंह राजू होर बहुमुखी प्रतिभा दे मालक न। एह् गल्ल आमतौर उप्पर आखी जंदी ऐ, बड़े लोकें दे बारे च आखेआ जंदा ऐ कि बहुमुखी प्रतिभा दे मालक न, लेकिन में समझना कि बहुमुखी प्रतिभा दे मालिक दी मिसाल अगर कोई देनी ऐ, अगर ओह्दा कोई मॉडल ऐ, अगर ओह्दा कोई आइडियल ऐ, ते ओह् राजेश्वर सिंह राजू। असल मायने च केह्ड़ा क्षेत्र ऐ साहित्य दा जेह्दे च राजेश्वर सिंह राजू होर कम्म निं करा करदे और इन्ने जोशो खरोश कन्नै, इन्नी मेह्नत कन्नै कम्म करा करदे न कि में एह् आखी सकना कि जिन्ने कम्म एह् करा करदे न, कुसै होर ने करने होन ते इक आदमी निं, ओह्दे लेई सत्त अट्ठ आदमी चाहिदे, जिन्ने कम्म एह् लगातार इक कल्ले होइयै कम्म करा करदे न। और ओह् अस डोगरी साहित्य आह्ले लोक, डोगरी भाशा दे लोक तुं'दे ऋणी आं। जिन्नी मेह्नत कन्नै और जिन्नी लगन कन्नै तुस कम्म करा करदे ओ और जिस तरीके कन्नै तुस साढ़े साहित्य गी, साढ़ी विरासत गी लोकें दे सामनै आह्नना चांह्दे ओ और जिन्नियां अच्छियां तुस कविता लिखा दे ओ, छड़ियां डोगरी च थोह्ड़ियां लिखदे ओ, तुस ते हिंदी च बी लिखी लैंदे ओ, हिंदी च बी क्हानियां लिखी लैंदे ओ, नाटक लिखदे ओ, छोटे किन्ने कार्यक्रम करदे ओ तुस, ऑनलाइन तुं'दे किन्ने खूबसूरत कार्यक्रम होंदे न। तो राजेश्वर जी, आशीर्वाद सर। हां, सनाओ असेंगी अज्ज फिर मां उप्पर। शुक्रिया सर। पैह्ली कविता दा शीर्षक ऐ चेते। चेते। जदूं बी अ'ऊं अपने आपै कन्नै, जदूं बी अ'ऊं अपने आपै गी, जदूं बी अ'ऊं अपने आपै गी इक्कला मसूस करना, दुखें दे घुप्प न्हेरे च घिरी जन्ना, तां उसलै हर खिन अश्कै मिगी तड़फान लगदा ऐ। मेरे अंदर पेई जंदी ऐ खोदल, चानचक्क हावी होन लगदी ऐ खामोशी। मेरे आले परतोई औंदे न, मेरे सरकंडे उब्भरी पौंदे न। हां। जदूं बी अ'ऊं अपने आपै गी इक्कला मसूस करना, दुखें दे घुप्प न्हेरे च घिरी जन्ना, तां उसलै हर खिन अश्कै मिगी तड़फान लगदा ऐ। मेरे अंदर पेई जंदी ऐ खोदल, चानचक्क हावी होन लगदी ऐ खामोशी। मेरे आले परतोई औंदे न, मेरे सरकंडे उब्भरी पौंदे न। पर फ्ही दिला दी कुसै इक नुक्करा पर होंदी ऐ दस्तक। पर फ्ही दिला दी कुसै इक नुक्करा पर होंदी ऐ दस्तक। कुस गलाया तूं बेसहारा ऐं? कुस गलाया तूं बेसहारा ऐं? जींदा अजें बी इक रिश्ता प्यारा ऐ। ते ओठ सैह्बन गै बुहास्सरदे न। ते ओठ सैह्बन गै बुहास्सरदे न, मम्मी। वाह। ते अ'ऊं गुआची जन्ना उसदे चेते च। वाह, वाह। ते ओठ सैह्बन गै बुहास्सरदे न, मम्मी। ते अ'ऊं गुआची जन्ना उसदे चेते च। वाह, वाह, वाह। सर, दूई कविता ऐ। हां जी। मम्मी, मम्मी कुत्थै ओ? एह्दा शीर्षक ऐ मम्मी, मम्मी कुत्थै ओ? ओह् बचपन स्कूला परतोइयै घरा दी ड्योढी टपदे गै रौली पाना, मम्मी, मम्मी कुत्थै ओ? ओह् बचपन स्कूला परतोइयै घरा दी ड्योढी टपदे गै रौली पाना, मम्मी, मम्मी कुत्थै ओ? ओह् रसोई थमां द्रौड़दी औंदी, घोटियै छाती कन्नै लांदी, मूंढै चुक्कियै अंदर लेई जंदी, बस्ता मूंढे परा तुआरियै कुर्सी पर बठांदी, बूटू खोह्लदी, हत्थ धुआंदी, अपने हत्थें रुट्टी खलांदी, खाखें पचिंडू भोड़दे होई मुस्कुरांदी, फ्ही कन्नें च बलने जेही गुनगुनांदी, मेरा छुन्नू मुन्नू हुट्टी गेदा होना, बिंद करी लै रमान, फ्ही खेढना ते मन लाइयै पढ़ना। ओह् रसोई थमां द्रौड़दी औंदी, घोटियै छाती कन्नै लांदी, मूंढै चुक्कियै अंदर लेई जंदी, बस्ता मूंढे परा तुआरियै कुर्सी पर बठांदी, बूटू खोह्लदी, हत्थ धुआंदी, अपने हत्थें रुट्टी खलांदी, खाखें पचिंडू पोड़दे होई मुस्कुरांदी, फ्ही कन्नें च बलने जेही गुनगुनांदी, मेरा छुन्नू मुन्नू हुट्टी गेदा होना, बिंद करी लै रमान, फ्ही खेढना ते मन लाइयै पढ़ना। आखदे होई अपने कन्नै लटांदी, मिट्ठी मिट्ठी लोरी बी सनांदी। आखदे होई अपने कन्नै लटांदी, मिट्ठी मिट्ठी लोरी बी सनांदी। अ'ऊं अक्खियां मीटियै, घोटियै जफ्फी पाइयै सेई जन्ना। अ'ऊं अक्खियां मीटियै, घोटियै जफ्फी पाइयै सेई जन्ना। मन भाने सुखने दी राह पेई जन्ना, ते सारा हुट्टन छुट्टन होई जंदा रफू चक्कर। क्या बात। अ'ऊं अक्खियां मीटियै, घोटियै जफ्फी पाइयै सेई जन्ना, मन भाने सुखने दी राह पेई जन्ना, ते सारा हुट्टन छुट्टन होई जंदा रफू चक्कर। पर खेढ खेढ च गै बचपन बीती गेआ। हून जिसलै अ'ऊं थक्के त्रुट्टे दा घर परतोना, नेईं मिलदा कोई स्हारा। हून जिसलै अ'ऊं थक्के त्रुट्टे दा घर परतोना, नेईं मिलदा कोई स्हारा, तां फ्ही ओठ बुहास्सरन लगदे न, "मम्मी, मम्मी कुत्थै ओ?" तां फ्ही ओठ बुहास्सरन लगदे न, "मम्मी, मम्मी कुत्थै ओ?" बो ओठ खु'ल्ले दे खु'ल्ले रेही जंदे न, सामने कंधा पर टंगोई दी तस्वीर दिक्खियै। आखना चाह्न्नां अज्ज आपूं गै अ'ऊं थक्की त्रुट्टी गेदा, तुं'दे बिजन बतोई जन गेदा, करना चाह्न्नां तुं'दी गोदी च रमान। आखना चाह्न्नां अज्ज आपूं गै अ'ऊं थक्की त्रुट्टी गेदा, तुं'दे बिजन बतोई जन गेदा, करना चाह्न्नां तुं'दी गोदी च रमान। फ्ही होइयै निम्मो झान छत्तै पर औन्ना, शमानै पर दिखदे होई तारे अ'ऊं करलान्ना। फ्ही होइयै निम्मो झान छत्तै पर औन्ना, शमानै पर दिखदे होई तारे अ'ऊं करलान्ना। मम्मी, मेरा आला सुना करदियां ओ? मम्मी, मेरा आला सुना करदियां ओ? मम्मी, मेरी पुकार सुना करदियां ओ? मम्मी, मेरी पुकार सुना करदियां ओ? मम्मी, मम्मी कुत्थै ओ? बो मेरी बाज जि'यां वापस परतोई औंदी ऐ मेरे गै कश। क्या बात है, क्या बात। क्या बात है, बहुत अच्छे। बड़ी सुंदर, बड़ी मार्मिक, बड़ी मना गी छूने आह्ली। बहुत अच्छी। कविता पढ़ी तुसें। मां दा गल्ल करनी गै, मां गी चेता करना गै इक ऐसी भावना ऐ, एह् सारें दे मना गी छूही जंदी ऐ। अज्ज में दिक्खा दा हा, पाकिस्तान दा इक प्रोग्राम आए दा हा, उसदे च पंजाबी च कोई मां दे बारे च गा करदा हा, गीत गै हा, कुड़ी पासेआ गीत हा कि जदूं दी मेरी मां निं रेह्दी, अदूं कोला मी प्योकै जाने गी मन निं करदा। तो ऐसा भावुक गीत हा। मेरे ख्याल उत्थै कोई सैकड़ें दी तदाद च लोक बैठे दे हे, सब रोआ दे हे। मां दा विचार गै ऐसा ऐ, मां दा रिश्ता गै ऐसा ऐ। हां जी, हून अस अग्गें चलचै ते हून में खेचल देंग गी डाक्टर चंचल भसीन जी गी। चंचल जी, आओ ते अपनी कविता कन्नै असेंगी नवाजो। कविता। शुक्रिया सर। सभनें गी मेरे पासेआ मां दिवस दियां बड़ी बड़ियां मुबारखां। और जि'यां कि सारें जेह्ड़ी अपनी कविता जेह्ड़ी शुरू कीती चेते कन्नै, ते मिगी बी चेता आया कि में बी चेते कन्नै गै शुरू करनी आं। मेरी कविता दा शीर्षक ऐ चेते। चेतें दी भुबली च धूड़ मधूड़ होई, खप्पू जन लग्गी जा। चेतें दी भुबली चलो, ठीक। ठीक ऐ। चेतें दी भुबली च धूड़ मधूड़ होई, खप्पू जन लग्गी जा। प्यार दी सीर जेह्ड़ी करदी ही गच। प्यार दी सीर जेह्ड़ी करदी ही गच, हून किनमिन बी नेईं। हां जी, हून किनमिन बी प्यार दी सीर जेह्ड़ी करदी ही गच, हून किनमिन बी नेईं। चेते आवै, गल घटोऐ, साह् निं आवै, झल्ल पवै, लब्भै नेईं, मिलै नेईं, कुतै गुआची गेई ऐ। ओह्दे हिरखी फनाके अंदर सर-सर करदे, फुटी पौंदे बनी लूना पानी। वाह, वाह, वाह। एह् बी मेरे चेते। और मेरी दूई कविता ऐ मां। हां जी। मां, मां, मी गल्ल सना, की गेई तूं ओके थाह्र, जित्थुआं नेईं परतोंदा कोई घर? क्या बात है। मां, मां, मी गल्ल सना, की गेई तूं ओके थाह्र, जित्थुआं नेईं परतोंदा कोई घर? बिट-बिट दिखदा तुगी बेह्ड़ा, कदूं आना ऐ हून तूं डेरा? वाह। बिट-बिट दिखदा तुगी बेह्ड़ा, कदूं आना ऐ हून तूं डेरा? चौका नेईं हून कोई कड्ढै, सत्त सवेला नेईं कोई उट्ठै। सुच्ची रुट्टी कु'न पका, खुशी-खुशी सभनें गी खला। सुच्ची रुट्टी कु'न पका, खुशी-खुशी सभनें गी खला। हर लै रौंह्दा इ'यै भेड़, लग्गे दा भांडे दा ढेर। हर लै रौंह्दा इ'यै भेड़, लग्गे दा भांडे दा ढेर। रक्खी दी तेरी हर इक शै, बलगा दी ऐ तेरी राह्। हीखी तेरी हर लै रौंह्दी, की निं तूं घर परतोंदी? हिरखी तेरी हर लै रौंह्दी, की निं तूं घर परतोंदी? मड़िये फेरा ते कदें पायां, सभनें गी फ्ही जीना सखायां। मां, मां, मी गल्ल सना, की गेई तूं ओके थाह्र, जित्थुआं नेईं कोई परतोंदा घर? फड़ी लेई ऐ तूं कैसी अड़ी, तेरे बाझ निकलदी निं घड़ी। फड़ी लेई ऐ तूं कैसी अड़ी, तेरे बाझ निं निकलदी घड़ी। फ्ही आइयै घरै गी सजायां, जीने दी आस जगायां। मां, मां, मी गल्ल सना, की गेई तूं ओके थाह्र, जित्थुआं नेईं परतोंदा कोई घर? सर, इक होर सनाई सकनी निक्की जेही, क्योंकि मेरा टाइम ऐ अजें। सनाओ, सनाओ। अच्छा, इक कविता दा शीर्षक ऐ उड़न खटोला। हां जी। चेतें दे रंगले उड़न खटोले बेही उड्डरी दूर, जाई पुज्जी माऊ दी निग्घी बुक्कली च। चेतें दे रंगले उड़न खटोले बेही उड्डरी दूर, जाई पुज्जी माऊ दी निग्घी बुक्कली च, ते दिन आई गे चेते बचपना दे। जदूं शरारत करने पर चाची, ताई, मामी जां मासी भुंगड़ियां फड़ी मुंहै च बुड़-बुड़ करदे लामां देने लेई औंदियां, खडेरी दिंदियां माऊ दे सामनै। माऊ दा भरी नजरी नै दिक्खना, माऊ दा भरी नजरी नै दिक्खना ते अक्खियें नै ख'ल्ल दरेड़ी देनी। माऊ दा भरी नजरी नै दिक्खना ते अक्खियें नै ख'ल्ल दरेड़ी देनी। सैह्मियै मेरा नुक्करै जाई लग्गना, उं'दे जाने मगरा बोलना नेईं, रुट्टी नेईं देनी। जिसलै गवार ठंडा होऐ, लाड लाने, गले लाना, अपनी अक्खीं भरनी, मी बी रुआना, घोटी जफ्फी पाई निग्घ देना। अज्ज फ्ही इस डुआरी दे चेते च उस्सै निग्घै दी भखन मसूस होई। क्या बात। शुक्रिया सर। क्या बात। बहुत सुंदर, बहुत खूबसूरत, बहुत खूबसूरत। पोस्ट है ना? मां दे चेते इसके बाद सारें दे उन्ने गै निग्घे हिरखै भरोचे दे न हर इक दे। चंचल जी अपनी खूबसूरत मां दे निग्घ कन्नै भरोची दी कविता सना करदी हियां तुसें। चंचल जी, शुक्रिया तुं'दा। शुक्रिया सर। हून में अग्गें सादा देआ करना डाक्टर अशोक खजूरिया होरें गी। अशोक जी, आओ ते अपनी कविता सनाओ। अशोक जी ने अज्ज WhatsApp उप्पर बी बड़ी खूबसूरत मां दे उप्पर कविता पाई दी ही। अशोक जी, आओ ते कविता सुनाओ। अशोक सर, अनम्यूट करो अपने आप गी। हाँ, आ रही आवाज? हाँ जी, आ रही है। हेलो। अच्छा, अच्छा। हाँ जी, आई। हाँ जी सर, मेरा थोड़ा अज्ज गला बैठा दा, माफ करियो, आस्ता आस्ता सनाना। हाँ जी। अंतर्राष्ट्री मां दिवस उप्पर दुनिया दी हर मां गी मेरा सत सत नमन ऐ। जी। मेरी कविता दा शीर्षक ऐ मेरी मां। मेरी मां। मेरी मां कुसै कैम्ब्रिज यूनिवर्सिटी दी जां फ्ही कुसै हार्वर्ड बिजनेस स्कूल दी शिष्या नेईं ही। मेरी मां कुसै कैम्ब्रिज यूनिवर्सिटी दी जां फ्ही कुसै हार्वर्ड बिजनेस स्कूल दी शिष्या नेईं ही। जी। ते ना गै दिक्खेआ हा। दून जां सनावर जां फ्ही कुसै कान्वेंट स्कूल दा मूंह् उसने। जी। ते ना गै दिक्खेआ हा दून जां सनावर जां फ्ही कुसै कान्वेंट स्कूल दा मूंह् उसने। ओह्दे कश नेईं हा राजनीति शास्त्र जां अर्थशास्त्र दा ज्ञान कोई। ओह्दे कश नेईं हा राजनीति शास्त्र जां अर्थशास्त्र दा ज्ञान कोई। ना उन्न पढ़े दा हा समाज शास्त्र दा विज्ञान कोई। ना उन्न पढ़े दा हा समाज शास्त्र दा विज्ञान कोई। ना ते ओह् इंजीनियर ही, ना डाक्टर कोई। ना ते ओह् इंजीनियर ही, ना ते डाक्टर कोई, ते ना गै काशी जाई पढ़े हे उसने वेद शास्त्र कोई, ते ना गै काशी जाई उसने पढ़े हे वेद शास्त्र कोई। मसां 11 ब'रें दी ही, मसां 11 ब'रें दी ही, तां ब्होई ही। हां जी। तां ब्होई ही। घर घ्रिस्ती दे घराटै च, घर घ्रिस्ती दे घराटै दे पीनै च ब्होई ही। हां जी। घर घ्रिस्ती दे घराटै दे पीनै च ब्होई ही। उ'आं टोकमें अक्खरें च जोड़ करी करी पढ़ी लैंदी ही रमैन ते गीता। हां जी। पवन जी। कुत्थै गे सर एह्? पता निं। इं'दे कोला ना ओह् होई गेआ सर, वीडियो ऑफ होई गेआ, वीडियो ते। हां, इ'नें कुतै दबाई ओड़ेआ वीडियो। वीडियो बी दबाई ओड़ेआ और ऑडियो बी। हां, में फोन करियै इ'नेंगी पुच्छना। कर लै फोन इ'नेंगी। आइए, आइए सर, आइए, आइए। अच्छा। हेलो। जी, जी सर, हां, बिच फोन आई गेआ कुसै दा। हेलो। हां जी, हां जी। सर, आवाज आवा दी ऐ? हां जी, हां जी, हां जी। अच्छा। परतियै उत्थुआं आई जाओ कि जोड़ करियै पढ़ी लैंदी ही रामायण ते गीता। जी, जी, जी। उ'आं टोकमें अक्खरें च जोड़ करी करी पढ़ी लैंदी ही रमैन ते गीता। मी सोआलदे बाची लैंदी ही हनुमान चालीसा। वाह। मी सोआलदे बाची लैंदी ही हनुमान चालीसा। बशक्क अनपढ़ ऐ, पर बाकमाल ऐ उस अन्नपूर्णा दी रसोई दा सोआद। हां जी। बशक्क अनपढ़ ऐ, पर बाकमाल ऐ उस अन्नपूर्णा दी रसोई दा सोआद। वाह, वाह। उसदे हकीमी नुक्से, औखी भारी च उसदा चिला, चिला कट्टना, औखी भारी च उसदा चिला, उसदा संयम, उसदा हठ, उसदा निश्चय, उसदा नीति ज्ञान। क्या बात है, क्या बात है। औखी भारी च उसदा चिला, उसदा संयम, उसदा हठ, उसदा निश्चय, उसदा नीति ज्ञान। क्या बात। बर्तन बुहारे च उस दी, बर्तन बुहारे च उसदी एमबीए ते तंगी तुर्शी च घर चलाने दा उसदा अर्थशास्त्र। क्या बात है। बर्तन बुहारे च उसदी एमबीए ते तंगी तुर्शी च घर चलाने दा उसदा अर्थशास्त्र। क्या बात। म्हल्लेदारी च उसदी डिप्लोमेसी। वाह। म्हल्लेदारी च उसदी डिप्लोमेसी, उसदी घर च ते बाहर, ओह्दी घर च ते बाहर सोशल इंजीनियरिंग। वाह, वाह, वाह। ओह्दी घर ते बाहर सोशल इंजीनियरिंग। मां मेरी, मां मेरी गीता ऐ, कुरान ऐ, सैंतें गुरुएं दी गुरबानी ऐ, कुक्कड़ बांगै दी अजान ऐ। वाह, वाह। क्या बात। मां मेरी गीता ऐ, कुरान ऐ, सैंतें गुरुएं दी गुरबानी ऐ, कुक्कड़ बांगै दी अजान ऐ। मेरी मां मां गै नेईं ऐ, मेरी मां मां गै नेईं ऐ, ओह् पुल ऐ जेह्ड़ा जोड़दा ऐ रिश्तें गी। ओह् पुल ऐ जेह्ड़ा जोड़दा ऐ रिश्तें गी, टुट्टे भज्जे दे कंडें गी। वाह, वाह। टुट्टे भज्जे दे कंडें गी, त्रुट्टी दी तंदें गी। वाह, वाह। त्रुट्टी दी तंदें गी। मां दे हिरदे च कुरजदियां न हिरखी सीरां। वाह। मां दे हिरदे च कुरजदियां न हिरखी सीरां। लुआदी लेई मंगदी ऐ ओह् सुख, लुआदी लेई मंगदी ऐ ओह् सुख, पर अपने लेई पीड़ां। वाह, वाह। पर अपने लेई पीड़ां। मां दे हिरदे च कुरजदियां न हिरखी सीरां, लुआदी लेई मंगदी ऐ सुख, पर अपने लेई पीड़ां। में सोचना, में सोचना, दुनिया दी हर मां इक स्कूल ऑफ थॉट ऐ। में सोचना, दुनिया दी हर मां इक स्कूल ऑफ थॉट ऐ, चलदी फिरदी यूनिवर्सिटी ऐ। चलदी फिरदी यूनिवर्सिटी ऐ। वाह, वाह, वाह। सर, में इक्कै अज्ज बोलनी ऐ, में दूई निं बोली सकदा, क्योंकि गला खराब ऐ। तुं'दी इक कविता गै इन्नी खूबसूरत, इन्नी भरी भरोची दी, और इसदे कोला बेहतर मां दे बारे च, मां गी जेह्ड़ा ओह् देना, इज्जत देनी ऐ, मान देना ऐ, ओह् एह्दे कोला बद्ध में निं समझदा कि होर कुसै तरीके कन्नै दित्ता जाई सकदा ऐ। तुसें जिस तरीके कन्नै मां दी व्याख्या कीती ऐ और मां दे गुणें गी साढ़े सामनै रक्खेआ ऐ, वाकई एह् सच्ची गल्ल ऐ कि मावां जेह्ड़ियां होंदियां न, ओह् इ'यै नेहियां गै होंदियां न, सर्वगुण संपन्न होंदियां न। संपन्न होंदियां। सर्वगुण संपन्न होंदियां न, उं'दे सब किश होंदा ऐ। उ'नें सारी जिंदगी चलानी होंदी ऐ, परिवार चलाना होंदा ऐ, अपने पति गी, अपनी सस्स सौह्रे गी, अपनी नूहें गी, अपने बच्चें गी, सारें गी कन्नै लेइयै चलना होंदा ऐ। इसलेई मां दा कम्म छड़ा उत्थै खत्म निं होई जंदा जिसलै ओह् असेंगी जन्म दिंदी ऐ, ओह्दे बाद सारा जीवन गै ओह्दा इस तरीके कन्नै लंघदा ऐ। तुसें बड़ी खूबसूरत, बड़ी सुंदर कविता पढ़ी अशोक जी, बहुत अच्छी लगी। अशोक जी, बहुत सुंदर कविता लिखी, बड़ी अच्छी। तुसें बड़ी बड़ी मुबारक ऐ। और इसदे बाद जी में हून सादा देआ करना श्रीमती विजया ठाकुर जी गी। विजया जी दा खास स्थान ऐ डोगरी कविता दे क्षेत्र च। एह् कविता बी बड़ी सुंदर करदियां न और एह् कविता पढ़दियां बी बड़ी सुंदर न और इं'दी आवाज बी बड़ी अच्छी ऐ। में निं जानदा अज्ज इ'नें इ'यां गै असेंगी सनाना ऐ जां कोई गाइयै सनाना ऐ, जि'यां इं'दी इच्छा ऐ। विजया जी, आओ ते अपनी मां दे बारे च कोई कविता असें नमस्कार, नमस्कार सारें गी। तू मैंह्दी मेरे हत्थें दी, ऐ तू परी मेरी कत्थें दी, मां, ओ मां, मेरी मां। मां ते नेईं रेहियां, पर ओह् हैन थोह्ड़ियां थोह्ड़ियां भैनें च, थोह्ड़ियां थोह्ड़ियां भ्राएं च, ते थोह्ड़ियां आंढ गुआंढ च, मतियां हारियां रिश्ते नातें च। ते मेरी एह् रचना अज्ज बस इ'नें मिले जुले दे जज्बातें उप्पर आधारत ऐ। मां, ओ मां, मां, ओ मां, तू गै मेरी भगवत गीता, अमरत हिरख में तेरा पीता, तेरे संगें जियै सिक्खेआ जीने दा हर ढंग तरीका, मां। क्या बात है। ओ मां, वाह, वाह, वाह। मां, ओ मां। विजया जी, परतियै पढ़ेओ, परतियै शुरू कोला। तू गै मेरी भगवत गीता, अमरत हिरख में तेरा पीता, तेरे संगें जीने दा हर ढंग तरीका मां, ओ मां, मां, ओ मां। क्या बात है। तूं गै अंबर, तूं सागर ऐं, हिरख भरोची दी गागर ऐं। वाह। लगदी ही जो अत्त प्यारी, तूं गै ही मेरी ओह् केसर क्यारी। तूं गै ही अंबर, तूं सागर ही, हिरख भरोची दी गागर ही। लगदी ही जो अत्त प्यारी, तूं गै ही मेरी ओह् केसर क्यारी। कुसलै बेआसे जीवन अंदर, तूं फुल्लें दा इक गलीचा मां, ओ मां, मां, ओ मां। तूं गै ही अंबर, तूं सागर ही, हिरख भरोची दी गागर ही। लगदी ही जो अत्त प्यारी, तूं गै ही मेरी ओह् केसर क्यारी। कुसलै बेआसे जीवन अंदर, तूं फुल्लें दा इक गलीचा मां, ओ मां, मेरी मां। एह् बंद दिक्खेओ कि धुप्पां छावां तुगी जरदे दिक्खेआ, चिंता चिता बी चढ़दे दिक्खेआ। क्या बात है। धुप्पां छावां तुगी जरदे दिक्खेआ, वाह। चिंता चिता बी चढ़दे दिक्खेआ। वाह। तिल तिल करियै बी ही जींदी, कौड़ा, वाह। मिट्ठा हस्सियै पींदी। धुप्पां छावां तुगी जरदे दिक्खेआ, चिंता चिता बी चढ़दे दिक्खेआ। तिल तिल करियै बी ही जींदी, कौड़ा मिट्ठा हस्सियै पींदी। वाह। तेरी ममता ने सिंजियै एह् बूह्टा चौंगर जन कीता मां, ओ मां, मां, ओ मां, ओ मां। आखिरी बंद ऐ। हां जी। जिसलै पलचन जीवन बत्तां, अंबड़िये दस्स कुसगी दस्सां। जिसलै पलचन जीवन बत्तां, अंबड़िये दस्स कुसगी दस्सां। बिजन तेरे अ'ऊं खाल्ली खाल्ली, नच्चां अम्मा ताल बताली। वाह। जिसलै पलचन जीवन बत्तां, अंबड़िये दस्स कुसगी दस्सां। बिजन तेरे अ'ऊं खाल्ली खाल्ली, नच्चां अम्मा ताल बताली। चेते तेरे चन्न पुन्नेआ दा, वाह। चेते तेरे चन्न पुन्नेआ दा, अंदर बाह्र गी चानन कीता मां, ओ मां, मां, ओ मां। तू गै मेरी भगवत गीता, अमरत हिरख मैं तेरा पीता, तेरे ढंगें जियै सिक्खेआ जीने दा हर ढंग तरीका मां, ओ मां, मां, ओ मां, ओ मां, ओ मां। बहुत बहुत शुक्रिया सर। वाह विजया जी, वाह, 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 वाह विजया जी। विजया जी, में बाकियें दा ते निं जानदा, में अपना एह् आखी सकना कि मेरा मन करा दा हा कि तुस गांदियां र'वो। Thank you sir, thank you. चलदा र'वै। Thank you so much sir. गीत चलदा र'वै मां दे बारे च। Thank you. बड़ा खूबसूरत, बड़े सुंदर विचार, बड़ियां खूबसूरत भावना। बड़े अच्छे तरीके कन्नै बन्ने दे विचार और बड़े अच्छे बिंब और बड़ी खूबसूरत आवाज तुंदी। और तुसें जेह्ड़ी एह्दी धुन बनाई दी ऐ, ओह् बी बड़ी प्यारी ऐ, बिल्कुल उसदे मुताबिक ऐ जिस किस्म दी भावना इस गीत दियां न, इस गल्ल दियां न। बड़ा प्यारा, बड़ा संवेदनशील, मना गी छूने आह्ला मार्मिक गीत। और बड़ा मजा आया, बड़ा अच्छा लग्गेआ। विजया जी, तुंदा बड़ा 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 शुक्रिया। बहुत शुक्रिया। हून अस अग्गें चलचै जी, ते रायपुरिया जी, रणधीर सिंह रायपुरिया जी आमतौर उप्पर साढ़ी महफलें च हासे दा रंग लेइयै आंदे न आमतौर उप्पर। और अज्ज क्योंकि सारा जेह्ड़ा साढ़ा कार्यक्रम ऐ, ओह् मां उप्पर ऐ, में नेईं जानदा कि अज्ज ओह् असें किस किस्म दी और केह्ड़ी कविता सनाने आह्ले न। तो में रणधीर सिंह रायपुरिया जी गी सादा दिन्ना जे ओह् आन ते अपनी कविता, अपना गीत, जो कुछ असें सनाना चांह्दे न, सनान। रायपुरिया जी। शुक्रिया, शुक्रिया सर। आओ जी। में तुसें दो कविता सनां। हां जी। की के अज्ज मां दे उप्पर गल्लबात ऐ ते हासे आह्ली गल्ल ते अज्ज होनी निं। हां जी। चलो, जेह्ड़ी में इ'यै आखा दा, में अज्ज शायद निं होनी। मेरी कविता दा नांऽ जी, एह् रुक्खें दी ठंडी छां। वाह। तेरी ममता इ'यां बरदी, जि'यां बरखा बरदी मां। वाह। तेरी ममता इ'यां बरदी, जि'यां बरखा बरदी मां। दुख बच्चें दे सारे झलदी, उफ बिंद निं करदी मां। एह् रुक्खें दी ठंडी छां, खंडू कोला मिट्ठी मां, खंडू कोला मिट्ठी मां। वाह, वाह, वाह। छाती लाई सुलांदी मां, छाती लाई सुलांदी मां, गोदा पाई खड़ांदी मां। भुक्खा टंडा चुड़-चुड़ करदा, भुक्खा टंडा चुड़-चुड़ करदा, फ्ही बी दुद्ध पलांदी मां। एह् रुक्खें दी ठंडी छां, खंडू कोला मिट्ठी मां। वाह, वाह। आपे गिल्लै गिल्लू सुक्कै, पासा नेईं परतांदी मां। वाह, वाह। आपे गिल्लै गिल्लू सुक्कै, पासा नेईं परतांदी मां। वाह। आपे जरदी पीड़ां सारी, आपे जरदी पीड़ां सारी, साढ़े पर्दे पांदी मां। एह् रुक्खें दी ठंडी छां, खंडू कोला मिट्ठी मां। वाह। अपना सब किश आप लुटाई, अपना सब किश आप लुटाई, खुशियें उसी ब्यांह्दी मां। अपने घर ओह् बेघर होंदी, दर दर शीश नभांदी मां। क्या बात है। रुक्खें दी रायपुरिया जी, बहुत सुंदर। परतियै पढ़ेओ इसी। अपना घर बेघर होंदी। अपना सब किश आप लुटाई, अपना सब किश आप लुटाई, खुशियें उसी ब्यांह्दी मां। अपने घर ओह् बेघर होंदी, दर दर शीश नभांदी मां। एह् रुक्खें दी ठंडी छां, खंडू कोला मिट्ठी मां। क्या बात। अक्खियें च उन सागर भरेआ, अक्खियें च उन सागर भरेआ, टप टप नीर बगांदी मां। धरती साईं सब किश जरदी, मत्थै बट्ट निं पांदी मां। एह् रुक्खें दी ठंडी छां, खंडू कोला मिट्ठी मां। हत्थ फेरी ओह् दिंदी सीसां, हत्थ फेरी ओह् दिंदी सीसां, जुग जुग जी गलांदी मां। गल्ला कत्था रुस्सी जाना, बीबी देई मनांदी मां। एह् रुक्खें दी ठंडी छां, खंडू कोला मिट्ठी मां। बच्चा किन्ना बड्डा होई जा, बच्चा किन्ना बड्डा होई जा, उ'ऐ हिरख जतांदी मां। पाप धनोंदे गंगा जाई, पाप धनोंदे गंगा जाई, मेरी तूं ऐ गंगा मां। एह् रुक्खें दी ठंडी छां, खंडू कोला मिट्ठी मां। क्या बात। दूई कविता मेरी जी, मां। वाह, वाह। खंड बी मां, खीर बी मां, खंड बी मां, खीर बी मां, दुद्धा दी फुट्टी दी सीर बी मां, बौलियें दा ठंडा नीर बी मां, खंड बी मां, खीर बी मां। गोदी च पाई खड़ांदी ऐ मां, छाती नै लाई सुलांदी ऐ मां, बड़ बोह्ड़ी दी ठंडी ऐ छां, जमदा ऐ बच्चा रम्हांदा ऐ मां। खंड बी मां, खीर बी मां, दुद्धा दी फुट्टी दी सीर बी मां, बौलियें दा ठंडा नीर बी मां। आटे दी चिड़ियां बनांदी ऐ मां, आटे दी चिड़ियां बनांदी ऐ मां, चन्ना नै मेल करांदी ऐ मां, मामा ऐ तेरा गलांदी ऐ मां, लोरियां देई सुलांदी ऐ मां। खंड बी मां, खीर बी मां, दुद्धा दी फुट्टी दी सीर बी मां, बौलियां दा ठंडा नीर बी मां। इक ते दो पढ़ांदी ऐ मां, इक ते दो पढ़ांदी ऐ मां, क ख सबक सखांदी ऐ मां, खेढदी कन्नै खढांदी ऐ मां, नचदी ऐ कन्नै नचांदी ऐ मां। खंड बी मां, मां, दुद्धा दी फुट्टी दी सीर बी मां, बौलियें दा ठंडा नीर बी मां। बच्चे दी पीड़ां जरदी ऐ मां, बच्चे दियां पीड़ां जरदी ऐ मां, धरती दे गास इक करदी ऐ मां। तूं ऐ ते धुप्प ऐ, तूं ऐ छां, तेरे च रब्ब लभदा ऐ मां। खंड बी मां, खीर बी मां, दुद्धा दी फुट्टी सीर बी मां, बौलियें दा ठंडा नीर बी मां, खंड बी मां, खीर बी मां। शुक्रिया। वाह, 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 वाह। बहुत सुंदर, बड़ी प्यारी, बड़ी, बड़ी सुंदर कविता। बड़ा मजा आया और बड़ा, बहुत अच्छा, बड़ा अच्छा प्रवाह भी और बड़े अच्छे ढंग कन्नै तुसें किन्नियां खूबसूरत, किन्नियां खूबसूरत मां दे बारे च गल्लां सी सनाइयां। बड़ा बड़ा शुक्रिया रायपुरिया जी। और हून अस आने आं जी इंद्रजीत केसर हुंदी बक्खी। इंद्रजीत केसर होर गांधीनगर इसलै छन्नी हिम्मत च न। रायपुरिया होर उत्थूं बोला दे हे, रैपर दा। रैपर दा। तो दिक्खो, अजकल दी इस गोश्ठी दा किन्ना मजा ऐ कि कोई बसंतगढ़ दा बोला दा ऐ और कोई रैपर दा बोला दा ऐ, कोई, हून अस चली पे आं जी छन्नी हिम्मत। विजया होर कठुए दा बोला दियां हियां, विजया होर कठुए दा बोला दियां। तो हून जी, इंद्रजीत केसर होर, इंद्रजीत केसर होर साढ़े डोगरी दे बड़े मन्ने परमन्ने शायर न। इ'नें बड़ियां, बड़ियां कताबां लिखी दियां न, इ'नें कविता दियां बी बड़ियां कताबां लिखी दियां न और बड़ी अच्छी कविता करदे न। इंद्रजीत केसर जी, आओ ते अपनी कविता कन्नै असेंगी नवाजो। मेरी कविता दा शीर्षक ऐ मां। थोड़ी वाल्यूम तुंदी घट्ट आ दी आवाज दी। घट्ट आ दी? मिगी घट्ट आ दी ऐ जां सारें गी घट्ट आ दी? एह् सारें गी गै घट्ट आ दी। बोलो हां। हां जी। मेरी कविता दा शीर्षक ऐ मां। हां जी, हां जी। मां चूंकि अजकल चेतें च ज्यादा बसदी ऐ, ते में बी अपने चेते सांझे कीते दे। हां जी, हां जी। मनै मेरै पेदी गड़गज्ज माए मेरिये। मनै मेरै पेदी गड़गज्ज माए मेरिये, चेतें च तुप्पां तुगी अज्ज माए मेरिये। मता समां तेरे कोल बौह्न गै निं होआ ऐ। हां, हां। मता समां तेरे कोल बौह्न गै निं होआ ऐ। ममता दी फुंगें च न्हौन गै निं होआ ऐ। दित्ती समें डाह्डी मिगी डज्ज माए मेरिये, चेतें च तुप्पां तुगी अज्ज माए मेरिये। लाड लाई कि'यां मिगी माए ही कुआलदी, लाड लाई कि'यां माए मिगी ही कुआलदी, चाएं चाएं कोल मी ही अपनै बुहालदी। जीने दे सखाए मिगी चज्ज माए मेरिये। चज्ज माए मेरिये। चेतें च तुप्पां तुगी अज्ज माए मेरिये। वाह। पूजा गित्तै कदें जोत बटदी तूं लब्भनी, पूजा गित्तै कदें जोत बटदी तूं लब्भनी, कदें बेह्ड़ै बेही चौल छटदी तूं लब्भनी। वाह। हत्थें च लेइयै तूं छज्ज माए मेरिये, चेतें च तुप्पां तुगी अज्ज माए मेरिये। वाह। दुखड़ें दी धुप्पा म्हेशा छां बनी छांदी ही, दुखड़ें दी धुप्पा म्हेशा छां बनी छांदी ही, किन्नियां गै कमियां तूं मेरियां छुपांदी ही। दुखड़ें दी धुप्पा म्हेशा छां बनी छांदी ही, किन्नियां गै कमियां तूं मेरियां छुपांदी ही। गल्लै गल्लै इच पाई पज्ज माए मेरिये, चेतें च तुप्पां तुगी अज्ज माए मेरिये। प्यार दित्ता सुद्धा जतलाया नेईं भुल्लियै। हां जी। प्यार दित्ता सुद्धा जतलाया नेईं भुल्लियै, बदले च किश बी तूं चाहेआ नेईं भुल्लियै। अपने पर आवा दी मी लज्ज माए मेरिये, चेतें च तुप्पां तुगी अज्ज माए मेरिये। छंदा तेरा इक बारी फिरी फेरा पाई जा। छंदा तेरा इक बारी फिरी फेरा पाई जा, अपने तूं लाडले गी कालजे नै लाई जा। वाह। रुस्सी दी तां रोसा बिंद तज्ज माए मेरिये। छंदा तेरा इक बारी फिरी फेरा पाई जा, अपने तूं लाडले गी कालजे नै लाई जा। रुस्सी दी तां रोसा बिंद तज्ज माए मेरिये, चेतें च तुप्पां तुगी अज्ज माए मेरिये। करनी ऐ कु'न्नै दस्स न्हेरी बत्त चाननी, करनी ऐ कु'न्नै दस्स न्हेरी बत्त चाननी, पुच्छा दा ऐ मन कुत्थूं ओह्की मां आह्ननी। वाह। करनी ऐ कु'न्नै दस्स न्हेरी बत्त चाननी, पुच्छा दा ऐ मन कुत्थूं ओह्की मां आह्ननी। रैह्म खायां बनियै तूं जज्ज माए मेरिये, चेतें च तुप्पां तुगी अज्ज माए मेरिये। बुज्झै दी ऐ रूह् मेरी माए किश ठग्गी दी, बुज्झै दी ऐ रूह् मेरी माए किश ठग्गी दी, बड़ी तेरी ममता दी भुक्ख मिगी लग्गी दी। बुज्झै दी ऐ रूह् मेरी माए किश ठग्गी दी, बड़ी तेरी ममता दी भुक्ख मिगी लग्गी दी। होआ तेरे प्यार दा निं रज्ज माए मेरिये, होआ तेरे प्यार दा निं रज्ज माए मेरिये, चेतें च तुप्पां तुगी अज्ज माए मेरिये। मनै मेरै पेदी गड़गज्ज माए मेरिये, चेतें च तुप्पां तुगी अज्ज माए मेरिये। क्या बात है! वाह, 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 केसर साहब। हरि ओम। शुक्रिया केसर साहब। जी, thank you. तुंदा बड़ी खूबसूरत, बड़ी सुंदर तुंदी कविता ही। शुक्रिया जी। तुंदे अपने मनोभाव और जेह्ड़े मां दी ममता कन्नै रज्ज नेईं होई पाना, रज्ज होई बी निं सकदा। होई बी निं सकदा। मां दे प्यार दा रज्ज नेईं होई सकदा। तो बड़े खूबसूरत ढंग कन्नै तुसें अपनी कविता च इस गल्ल गी दस्सेआ, इस गल्ल गी साढ़े सामनै पेश कीता। बड़ी प्यारी, बड़ी अच्छी कविता इंद्रजीत केसर जी, तुसें बधाई। शुक्रिया। और बड़ा बड़ा शुक्रिया। हून जिस कवि गी अस बुलावा देन लगे आं, उंदा डोगरी साहित्य च इक बड़ा बड्डा नांऽ ऐ और डोगरी दे मन्ने परमन्ने दे ओह् कवि न, शायर न। उंदा खास इक रंगत ऐ, अपनी अलग किस्म दी रंगत ऐ, उंदी अपनी अलग शब्दावली ऐ और इतनी कोमल भावनाएं दी इतनी सुंदर कविता करदे न ओह् कि उंदी कविता सुनियै हमेशा आदमी दे मूंह चा वाह वाह निकलदी ऐ। सूफियाना रंगत दियां इन्नियां खूबसूरत कविता लिखदे न ओह्। और उंदी कविता सुनियै मन, जि'यां आखदे ना हिंदी च, विभोर होई जंदा ऐ। बिल्कुल, मन गी लगन लग्गी जंदी ऐ प्रभु कन्नै और भगवान कन्नै। ऐसियां खूबसूरत, इतने सुंदर गीत, इतनियां सुंदर कविता लिखदे न। उंदियां मां दे उप्पर लिखी दियां कविता बी बड़ियां खूबसूरत न। और मिगी ख्याल ऐ उंदी इक पूरी दी पूरी कताब गै मां दे उप्पर, कविताएं उप्पर ऐ, जां इक लंबी कविता ऐ, मिगी इसलै ख्याल निं आ दा, आपूं दसदे न। तो लेकिन बहुत ही गैहराई कन्नै, बड़े कोमल भावें कन्नै, बड़े सुंदर तरीके कन्नै, बड़ी सूक्ष्म कविता करने आह्ले श्री ज्ञानेश्वर जी। ज्ञानेश्वर जी, धन्यवाद जी। तुसेंगी में बड़ा हत्थ जोड़ियै सादा दिन्ना कि आओ ते अपनी कविता कन्नै असेंगी नवाजो। दो गीत निक्के निक्के ते इक कविता सनागा जी। हां जी, हां जी। कोयले लानी जेल्लै मिट्ठड़े तूं बोल, हां जी। लग्गै मेरी मां बोलदी। आहा। कोयले लानी जेल्लै मिट्ठड़े तूं बोल, लग्गै मेरी मां बोलदी। क्या बात है! तेरे बोल जियां मिसरी दा घोल, लग्गै मेरी मां बोलदी। वाह! होई तुंब तेई किसी फिरैं डाली डाली ओ, होई तुंब तेई किसी फिरैं डाली डाली ओ। बौह्न नेईं ओ दिंदा इक थाह्र डाढा माली ओ, बौह्न नेईं ओ दिंदा इक थाह्र डाढा माली ओ। औखें कट्टी लैने, लैते दिन मोल। लग्गै मेरी मां बोलदी, औखें कट्टी लैने, लैते दिन मोल। बूर अम्बें पौंदा, ओल्लै तूं मी भाख लानी ऐं। बूर अम्बें पौंदा जेल्लै, तूं मी भाख लानी ऐं। जेल्लै रुक्ख रुंडे होए टुकदी बरानी ऐं, जेल्लै रुक्ख रुंडे होए टुकदी बरानी ऐं। कोई माड़ें दी निं पुछदा ई डोल, लग्गै मेरी मां बोलदी, कोई माड़ें दी निं। कू कू कोह्दे अग्गें अर्ज गुजारें तूं? कू कू कोह्दे अग्गें अर्ज गुजारें तूं? मनै आह्ली बंजली चा हूक तुआरें तूं। वाह। गाइयै अड़िये निं आंदरां फरोल, लग्गै मेरी मां बोलदी। मां बोलदी। कोयले लानी जेल्लै मुट्ठड़े तूं बोल, लग्गै मेरी मां बोलदी। क्या बात है। Thank U. इक निक्का हारा होर गीत। हां जी। ब्हारें फेरे पाए, माए तुस नेईं आए। वाह। ब्हारें फेरे पाए, माए तुस नेईं आए। हिरखी बदलियां गास घनोइयां, बांवरियां बिरहा बिच होइयां। वाह, वाह, वाह। हिरखी बदलियां गास घनोइयां, बांवरियां बिरहा बिच होइयां, छम छम नीर बर्हाए, माए तुस नेईं आए। नेईं आए। ब्हारें फेरे पाए, माए तुस नेईं आए। पद्धरा अपना खेतर कीता, पद्धरा अपना खेतर कीता, अत्थरुएं दा बत्तर दित्ता, चेते तुं'दे राहे, माए तुस नेईं आए। चेते तुं'दे राहे, माए तुस नेईं आए। ब्हारें फेरे पाए, माए तुस नेईं आए। इक कविता जी। हां जी। मां बनाम तकिया। हां जी। माऊ मेरी ऐ लीरां जोड़ी, तकिया इक बनाया। गोल मटोल एह् पुल्ला पुल्ला, कंधै कन्नै लाया। लाई पठेल में जद बी बौह्न्ना, मां इक कत्थ सनांदी। कलमै एह्दी करूतनी जेह्की, ओह् बोबो ने आंदी। एह्दे बिच जो टल्लियां पाइयां, उं'दी लम्मी क्हानी। रीनी लाइयै बौंह्दी अम्मा, खोह्ल्लै कत्थ परानी। वाह। चिट्टा पोतड़ू पाया जेह्का दादी तेरी बनाया। शैल सरैह्नू निक्का हारा लाइयै डोल टकाया। तेरे हेठ बछांदी ही अ'ऊं चादर फुल्ल घड़ोई। वाह। तेरी बुआ नेईं भेजी, तेरी बुआ नेईं भेजी हिरखै रंग रंगोई। नीलियां पीलियां सूइयां नाबी कतरां जो बिच पाइयां। समें-समें पर जोड़ी-जोड़ी एह्दे च बनकाइयां। बिच जो घुंघरू छन-छन छनकै एह्दे गब्भै पाया। वाह। तेरिया नानी चाएं-चाएं तेरे तै भजवाया। टोपू कोटू शैल जराबू मासी बुनियै दित्ते। तुन्नी-तुन्नी भरियै रक्खे चेते बंद जो कीते। अज्ज जदूं मेरी माऊ ने दूरें भरी डुआरी, मुड़ियै नेईं परतोंदा जित्थों जो जंदा इक बारी। क्या बात है। ये शुक्रिया। अज्ज जदूं मेरी माऊ ने दूरें भरी डुआरी, मुड़ियै नेईं परतोंदा जित्थों जो जंदा इक बारी। तकिये उप्पर सिर रखदे गै अक्ख मेरी जे झपकै, लग्गै मां अपनी तलियें ने सिर मेरा आई थपकै, लग्गै मां अपनी तलियें ने मेरा सिर आई थपकै। बल्लें-बल्लें कोल मेरै एह् मां दी बात सनोचै, दे कुंडै बिच अमृत जि'यां मूंहों मूंह भरोचै। वाह, वाह, वाह। दिक्खां मां दियां लीरें बिच्चा केईं मूरतां लब्भन, रंगो-रंग पछाकड़ियां सब मां मेरी पर फब्बन। सूहा सालू लेइयै जेल्लै मां सौह्रै घर आई, नूरी चेह्रा लट-लट डलकै, र्हानी होऐ लुकाई। एह् नीला, एह् नाबी जोड़ा जेल्लै होऐ पांदी, टिप्प लाइयै दिक्खै दादी कुलै दा भाग सरांह्दी। चांदी दा एह् घुंघरू नानी मेरै हत्थ थम्हाया, इसदी छुन-छुन मन भांदी मी घसूतड़ियें जिन पाया। बापू लाल गुलाबी मेरै सिरै रमाल न धरदे, उं'दा बस परछामां लभदा सुरगै च जाई ब'रदे। सिरा दा साईं उट्ठेआ साढ़ा, बिज्ज जि'यां घर पौंदी, अम्मा मेरी फिरै बतोई, डुसकी-डुसकी रौंह्दी। वाह। साकें दे सब पीर कसैले, ओह् छाती पर जरदी, डटी रेही मां इस रण खेतर, बिंद उफ नेईं करदी। निम्मी, मी दिक्खे तां बिद मुस्कांदी, अपना दुख छपांदी। भरी जुआनी ओह्दी बिपता मी सुद्धा कलपांदी। निम्मी ओह्दे कन्नो कन्नी दुख कसाले झल्ले। गुज्झे फट्ट जरोंदे नेईं ओ, जख्म अजें बी अल्ले। मेरी मां ही पीड़ां लेइयै इस दुनिया बिच आई। ममता बंडी, खुशियां देइयै धरती बिच समाई। सिर धरना तां मी एह् तकिया मां दी गोद बझोंदी। में एह्दे बिच सुर्गें बौह्ना, अमर तृप्ति थ्होंदी। इ'यै मेरे कोल नमुल्ला माऊ दा सरमाया। इक इतिहास मेरे बचपन दा एह्दे बिच समाया। क्या बात है, क्या बात। जेल्लै बी में इसगी दिक्खना, मां दी मूरत लब्भै। मां अंदर, मां बाह्रें फिरदी, मां सज्जै, मां खब्बै। मां अंदर, मां बाह्रें फिरदी, मां सज्जै, मां वाह, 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 वाह। वाह, ज्ञानेश्वर जी, वाह, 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 क्या बात है। बहुत सुंदर, बड़ी प्यारी, बड़ी अच्छी कविता। क्या विचार, किस ढंग कन्नै तुसें इसी पेश कीता, इस कविता गी, और किन्नी कोमलता, किन्नी सूक्ष्मता, और कैसी कैसियां चीजां तुसें एह्दे बिच जोड़ियां। मां दी पूरी याद, अपना पूरा बचपन, अपनी पूरी रिश्तेदारी, सब किश तुसें एह्दे बिच जोड़ी दित्ती। अपनी मां दा पूरा जीवन तुसें इस सरैह्ने दे कन्नै, इस तकिये दे कन्नै, ओह्दे ब्हाने कन्नै असेंगी सनाई दित्ता। बड़ी खूबसूरत, बड़ी मनै गी छूह्ने आह्ली कविता। ज्ञानेश्वर जी, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। जि'यां में आखेआ हा कि ज्ञानेश्वर हुंदा कोई सानी निं ऐ कविता च, इं'दा कोई जवाब निं ऐ। हून जी, अस इस कार्यक्रम दे अंत च आई पुज्जे आं और अज्ज सारें कोला अखीर च में साद्दा देआ करना प्रोफेसर शशि पठानिया जी गी। शशि पठानिया जी बड़े चिरा दियां अमरीका च डकोई गेदियां हियां। इत्थुआं गेइयां हियां अमरीका ते अपने बच्चें कोल, ते कोरोना दा आई गेआ पैंडेमिक, ते एह् उत्थै अड़की गेदियां हियां, उत्थै रेही गेदियां हियां। लेकिन एह् उत्थुआं निकलियै आइयां जम्मू। ते जम्मू बी इ'नें क्वारंटाइन च रौह्ना हा, लेकिन जम्मू क्वारंटाइन च होंदे होंदे गै कुछ ऐसी गल्ल होई कि इ'नें जम्मू बी छोड़ियै जाना पेआ। ते हून इसलै हिमाचल च न। तो हिमाचल दा केह्ड़ा ग्रां ऐ, शशि जी? मी उस जगह दा नांऽ निं चेता आ दा। जिला चंबा दा चुआड़ी तसील ऐ। चुआड़ी। जी, हां। अच्छा जी। तो चुआड़ी ग्रां च न जी, चंबा दे, जिला चंबा च। और उत्थुआं एह् असेंगी अपनी कविता सनाङन। हून एह् कविता इ'नें अमरीका बैठे दे लिखी ऐ जां जम्मू आनियै लिखी ऐ जां हून लिखी ऐ, एह्दा कोई पता निं ऐ। और शशि पठानिया जी अपनी कविता कन्नै असेंगी नवाजन। प्रोफेसर शशि पठानिया। शुक्रिया प्रोफेसर मगोत्रा जी। एह् मेरी कविता बड़ी परानी ऐ। अच्छा। जी हां, शीर्षक ऐ return gift. Return gift. जी। अच्छा। अज्ज मां दिन दे मौके उप्पर, अज्ज मां दिन दे मौके उप्पर बच्चें फ्ही गाई मां दी महिमा। केइयें रंगें, अपने अपने ढंगें गीत गाए, तोहफे दित्ते, मां दे आस्तै मंगियां दुआं। वाह। अज्ज मां दिन दे मौके उप्पर बच्चें फ्ही गाई मां दी महिमा। केइयें रंगें, अपने अपने ढंगें गीत गाए, तोहफे दित्ते, मां दे आस्तै मंगियां दुआं, चेतै कीते मां दे उपकार। में बाकी बच्चें आंगर अपनी मां दी ऋणी आं, ऋणी रौह्ङ खीरी साह् तक, पर में इक मां बी आं। पर में इक मां बी आं, मेरे बच्चें बी एह् पर्व मनाया अज्ज। मेरे बच्चें बी एह् पर्व मनाया अज्ज। एह् चंद सतरां उं'दे ताईं, मां दिन दा एह् रिटर्न गिफ्ट। वाह। पर में इक मां बी आं, मेरे बच्चें बी एह् पर्व मनाया अज्ज। एह् चंद सतरां उं'दे ताईं, मां दिन दा एह् रिटर्न गिफ्ट। मेरे बच्चेओ, मेरे दोस्तो, में बस तुं'दी मां आं। मेरे बच्चेओ, मेरे दोस्तो, में बस तुं'दी, मेरे दोस्तो, में बस तुं'दी मां आं। मेरी इ'नें सतरें गी मनै नै सुनेओ। मेरी इ'नें सतरें गी मनै नै सुनेओ, एह् सतरां न मेरा कन्फैशन। वाह। में तुसेंगी 9 म्हीने अपनी कुक्खा च चुक्की रक्खेआ, अपनी रत्तू नै सिंजेआ। इसदे लेई मेरी कुक्खा दी अनंत महिमा गोई। में पेई पसोई पसोई, में ममता दा जस रज्जी रज्जी भोगेआ, पर तुं'दे बारै मेरी जीभ कदें निं कूई। में तुसेंगी 9 म्हीने अपनी कुक्खा च चुक्की रक्खेआ, अपनी रत्तू नै सिंजेआ। इसदे लेई मेरी कुक्खा दी अनंत महिमा गोई। में पेई पसोई पसोई, में ममता दा जस रज्जी रज्जी भोगेआ, पर तुं'दे बारै मेरी जीभ कदें निं कूई। जे तुसें ओह् 9 म्हीने सिरै भार उस तंग न्हेरी खोआ च कि'यां हे कट्टे? वाह। तुसें ओह् 9 म्हीने सिरै भार उस तंग न्हेरी खोआ च कि'यां हे कट्टे? तुं'दी उस यातना दे बारै कदें चर्चा निं होई। में जानदे होई बी चुप्प गै रेही। तुं'दे पोऐ जे बितै जो भोगेआ, में दुनिया गी अपनी जवानी निं दस्सेआ। तुसें मिगी मां बनाया, ममता दा मर्म समझाया, अपने वजूद राहें कुदरत दे नायाब अनुभवें कन्नै मिगी सजाया। मेरे बच्चेओ, एह् मां तुं'दी आभारी ऐ। तुं'दी एह् मां मासूम, तुं'दी, एह् मां तुं'दी आभारी आभारी ऐ। तुसें मिगी मां बनाया। पढ़ो, तुं'दी आवाज टुट्टी गेई बिच्चा, परतियै पढ़ो। तुसें मिगी मां बनाया, ममता दा मर्म समझाया, अपने वजूद राहें कुदरत दे नायाब अनुभवें कन्नै मिगी सजाया। मेरे बच्चेओ, एह् मां तुं'दी आभारी ऐ, तुं'दी मासूमियत मेरी अज्जै तगर दी इस चुप्पी पर भारी ऐ। हां जी। तुसेंगी जन्म देने दी कत्थ बी पौंदी ऐ मिगी अंदरो अंदरी। तुसेंगी जन्म देने दी कत्थ बी पौंदी ऐ मिगी अंदरो अंदरी, की जे सच्च एह् ऐ जे में तुसेंगी जन्म दित्ता नेईं हा। जी। की जे सच्च एह् ऐ जे में तुसेंगी जन्म दित्ता नेईं हा, तुसें जन्म आपूं लेआ हा। जी। जि'यां बीऐ चा जम्मे दा बूह्टा धरती दी छाती गी चीरदा ऐ बशक्क, पर धरती दे बज्जरें नै घुलदा कुंगला ङूर गै ऐ। आहा। वाह। तुसेंगी जन्म देने दी कत्थ बी पौंदी ऐ मिगी अंदरो अंदरी। वाह, वाह, वाह। सच्च एह् ऐ जे में तुसेंगी जन्म दित्ता नेईं हा, तुसें जन्म आपूं लेआ हा। जि'यां बीऐ चा जम्मे दा बूह्टा धरती दी छाती गी चीरदा ऐ बशक्क, पर धरती दे बज्जरें नै घुलदा कुंगला ङूर गै। वाह। जिसलै मेरी कुक्खा दा घेरा पौन लगा छुट्टा, जिसलै मेरी कुक्खा दा घेरा पौन लगा हा छुट्टा, थाह्र निं बचेआ कुसै बी नुक्करा। घड़ी निं लंघै जिसलै उस न्हेरे खूहै, मसूम गोट तड़फै, छड़कै, टक्करां मारै, राह् निं सुज्जै, जिंद मरड़ोऐ। जिसलै मेरी कुक्खा दा घेरा पौन लगा हा छुट्टा, थाह्र निं बचेआ कुसै बी नुक्करा। घड़ी निं लंघै जिसलै उस न्हेरे खूहै, मसूम गोट तड़फै, छड़कै, टक्करां मारै, राह् निं सुज्जै, जिंद मरड़ोऐ। ओह् हर बेठ, हर मरोड़, ओह् हर बेठ, हर मरोड़, पीड़ बनियै बंदोऐ, मिगी बझोऐ, में अरड़ां मारां। मेरियां अरड़ां सभनें सुनियां, मेरियां पीड़ां सभनें बुज्झियां, खूब सराहियां, पर में निं सनाइयां तुं'दियां चीखां। वाह। पर में निं सनाइयां तुं'दियां चीखां, ओह् तुं'दे कन्नै गै बाह्र आइयां, ओह् तुं'दे कन्नै गै बाह्र आइयां, बाह्रली बखली ब्हाऊ ने सुनियां। बाह्रली बखली ब्हाऊ ने सुनियां, तुं'दी जित्तू दा सनेहा बनाइयै उन्न डुआरियां। ओह् तुं'दी अपनी-अपनी जित्त ही, पर सब थापियां मेरे हिस्से आइयां, जेह्ड़ियां में खूब हंडाइयां। वाह। पर सब थापियां मेरे हिस्से आइयां, जेह्ड़ियां में खूब हंडाइयां। पर मेरे अंदर सरलांदियां रेहियां ओह् चीखां, हौल ठुआलदियां मिगी दरकारदियां रेहियां ओह् चीखां। वाह, वाह, वाह। मेरे कन्फैशन दी कत्थ लम्मी ऐ ते मेरी कलम दी सरमत्थ थोह्ड़ी। बच्चेओ, मेरे कन्फैशन दी कत्थ लम्मी ऐ ते मेरी कलम दी सरमत्थ थोह्ड़ी। तुसें निक्के बच्चे होइयै बी बड़प्पन दी बत्त निं छोड़ी। सब जानदे होई बी कदें सोआल निं कीता, मरजादा निं त्रोड़ी। तुं'दे परा 12 दुनिया ज्हान लक्ख-लक्ख बारी मेरे बच्चेओ। वाह। दुनिया भर दे बच्चेओ, जि'यां तुसें जन्म पैंडे दे संघर्ष गी र्हाया। दुनिया भर दे बच्चेओ, जि'यां तुसें जन्म पैंडे दे संघर्ष गी र्हाया, इ'यां गै जीवन दी हर औख गी र्हांदे रवेओ, जीवन कत्था गी अग्गै बधांदे रवेओ। शुक्रिया। वाह, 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 वाह। प्रोफेसर शशि पठानिया जी ने अपनी कविता तुसें सनाई। बाकी सब कविताएं दा रंग इक हा, प्रोफेसर शशि पठानिया हुंदी कविता दा रंग इक दूआ गै रंग हा। अगर सारी कविताएं च मां दा गुणगान कीता गेआ, मां दे दुखें दा गुणगान कीता गेआ, मां दे प्रेम दा गुणगान कीता गेआ, मां दे हिरख दा गुणगान कीता गेआ, ते शशि पठानिया हुंदी कविता च उ'नें बच्चें दे जन्म लैने दा, उ'नें जेह्ड़ा दुख भोगेआ, उ'नेंगी जेह्ड़ा कश्ट होआ, जिसदी कोई चर्चा नेईं करदा, जेह्दी कोई गल्ल नेईं करदा, और बच्चा पैदा होंदे गै पैह्ला कम्म एह् करदा ऐ कि चीक मारदा ऐ। ओह् तकलीफ, ओह् दर्द जेह्ड़ा उन्नै पिच्छे भुगते दा होंदा ऐ, ओह् अंदर चीक नेईं मारी सकदा, अंदर ओह्दियां चीकां दबोई दियां होंदियां न। ओह् बाह्र आंदे गै सारे कोला पैह्ले ओह्दे चीक निकलदी ऐ, क्योंकि ओह् इन्ने दर्द चा लंघियै आए दा होंदा ऐ। प्रोफेसर शशि पठानिया होरें इक गल्ल गी इस कोण कन्नै, इस एंगल कन्नै मसूस कीता। एह् बिल्कुल इक नमां एंगल, नमीं चीज ऐ। पर प्रोफेसर साहब, प्रोफेसर शशि पठानिया जी, में तुसें इक गल्ल जरूर आखना चाह्ङ कि तुं'दी कविता दा जेह्ड़ा अखीरी हिस्सा ऐ ना, ओह् फिर उत्थै जाई रलेआ ऐ जित्थै बाकियें दी कविता ऐ। तुसें अखीर दे बिच जाइयै तुस मां बनियै लिखा दियां ओ, और उस बेल्लै जेह्ड़ी तुं'दी मां बोली ऐ, जेह्ड़े तुं'दे अंदर दी मां ने गल्ल कीती ऐ, उ'ऐ गल्ल सारें दी कविता करा करदी। जिसलै तुं'दी मां ने आशीष दित्ती ऐ अपने बच्चें गी, जिसलै तुं'दी मां ने दुनिया भर दे बच्चें गी एह् गल्ल आखी ऐ कि तुस जींदे र'वो, बधो फलो, ओह् ओह्की मां दी भावना तुं'दी कविता च बी इस जगह उप्पर आई गेई, जिस भावना उप्पर सारियां अज्ज दियां जिन्नियां कविता हियां, उं'दा सारें दा मुक्ख केंद्र हा, मुक्ख जेह्ड़ा ओह्दा आधार हा उ'नें कविताएं दा। अज्ज दी गोश्ठी इत्थै खत्म होई गेई ऐ। बड़ी खूबसूरत कविता पढ़ियां गेइयां, बड़ियां सुंदर कविता पढ़ियां गेइयां। और दिक्खो, इक भावना होंदी प्रेम दी, मां कन्नै बी प्रेम दी ऐ भावना। प्रेम दुनिया च अदूं दा ऐ जदूं दा इंसान आए दा ऐ। प्रेम दी भावना अदूं दी ऐ चला करदी ऐ। प्रेम दे उप्पर किन्ना साहित्य रचेआ गेआ, किन्नियां कविता रचियां गेइयां, किन्नियां क्हानियां लिखियां गेइयां, लेकिन फिर बी हर शायर, हर कवि, हर साहित्यकार चांह्दा ऐ में प्रेम उप्पर कुछ लिखां। ओह् अपने तरीके कन्नै, अपने ढंग कन्नै लिखदा ऐ। मां उप्पर किन्ना साहित्य रचेआ गेआ, सिर्फ हिंदुस्तान च नेईं, सारी दुनिया च। मां दे उप्पर किन्ना कुछ लिखेआ गेआ, किन्ना कुछ रचेआ गेआ, लेकिन एह् मां दी प्रेम दी भावना इन्नी सशक्त ऐ कि हर व्यक्ति चांह्दा में अपने मां दे प्रेम दी गल्ल करां। जेह्ड़े नेईं करी सकदे बेचारे, ओह् दूए ढंग कन्नै करदे, लेकिन कवि लोक, साहित्यकार लोक की के लिखी सकदे न, इसलेई ओह् मां दे प्रेम उप्पर लिखदे रौंह्दे न। ते तुस इक जिन्नै अपनी मां दे बारे च लिखेआ, ओह्दी गल्ल सुनो, दूआ जिन्नै ओह् लिखेआ, ओह्दी गल्ल सुनो, ते जेह्ड़े नेईं लिखी सके, उं'दी बी गल्ल सुनो। तुसें गी एह् लग्गग कि हर व्यक्ति एह् सोचदा ऐ कि जिन्ना प्यार ओह्दी मां ने उसी दित्ता ऐ, इन्ना कोई कुसै गी नेईं करी सकदा। इक सांझ ऐ। एह् सोचदे होए बी कि मेरा प्यार अनोखा ऐ, उस अनोखेपन च बी इक सांझ ऐ। एह् अनोखापन हर आदमी मसूस करदा। जिन्ना प्यार मिगी मेरी मां ने दित्ता ऐ, इन्ना कुसा दी मां कुसा गी नेईं देई सकदी। लेकिन इ'यै इस भावना दी, इसदी शक्ति ऐ और इ'यै संसार गी अग्गें चलांदी ऐ। इस्सै कन्नै अस बनोए दे आं इस संसार च, इस दुनिया च, इस्सै कन्नै साढ़े रिलेशनशिप बनदे न। में समझना आदमी रिलेशनशिप दा पैह्ला लैसन, रिश्ते दा पैह्ला लैसन अपनी मां कोला सिखदा ऐ। बाकी सारे रिश्ते मां दे रिश्ता बनने दे बाद रिश्ते बनदे न। और ओह् रिश्तें दे बारे च जो कुछ सिखदा ऐ, जो समझदा ऐ, ओह् अपनी मां दे रिश्ते चा, मां दे रिश्ते चा गै। ओह्दे मां दा रिश्ता सोर्स ऐ, ओरिजिनल सोर्स ऐ, जेह्दे बिच्चा बाकी सब रिश्ते निकलदे न। तो बड़ा खूबसूरत कविता अज्ज पढ़ियां गेइयां, बड़ियां सुंदर कविता पढ़ियां गेइयां। शशि पठानिया होरें इक नमें किस्म दा एह्दे च एंगल बी दित्ता, लेकिन उसदे बिच बी मां दी ममता दा कुछ उ'नें आपूं निं बयान कीता, लेकिन जेल्लै मां दे तौर उप्पर उ'नें आशीर्वाद दित्ता, ते ओह्दे च बी ओह्की गै भावना आई गेई। उ'ऐ चीज ओह्दे बिच सारे सामनै प्रकट होई गेई। दरअसल, डाक्टर साहब, शशि जी, गल्ल एह् ऐ कि मां जिसलै बच्चे गी जन्म दिंदी ऐ, ओह् बड्डी होंदी ऐ। ओह् ऐसी लैवल उप्पर होंदी ऐ, ऐसे स्तर उप्पर होंदी ऐ, अपनी गल्ल करी सकदी ऐ, अपनी गल्ल, अपनी पीड़ा, अपना दुख समझाई सकदी, करलाई सकदी ऐ। ओह् जेह्ड़ा बच्चा ऐ, ओह् ऐसी स्थिति च होंदा ऐ कि उसी ना भाशा आंदी ऐ, ना उसी दुनिया दा पता होंदा ऐ, ना उसी एह् पता होंदा ऐ में जाना कुत्थें आं, में आना कुत्थुआं आं, उसी एह् बी गल्ल निं समझ होंदी। ओह् दुनिया, ओह् सब कुछ आने दे बाद सिखदा ऐ, इसलेई ओह् नेईं कुसै गी सनाई सकदा कि मेरे कन्नै केह् बीती ऐ। लेकिन तुसें अपनी कल्पना शक्ति कन्नै, अपनी इमेजिनेशन कन्नै ओह्की परिस्थिति बी साढ़े सामनै रक्खी। इ'यै ते कवियें दा आखदे ना, जहाँ ना पहुँचे रवि, वहाँ पहुँचे रवि। रवि। रवि, रविशंकर नहीं, रवि। जहाँ ना पहुँचे रवि, वहाँ पहुँचे कवि। तो कवि उत्थे जाई पुजदे न, इसलेई तुसें ओह्की भावना गी समझी लेआ। में सोचा दा हा, में बी तुसें गी कोई दो चार लाइनां मां दे बारे च कुछ लिखे दा ते ओह् तुसें सनाई देआं। लंबा निं ऐ, थोह्ड़ा छोटा जेहा गै। पर असल च गल्ल एह् ऐ कि जो कुछ में लिखे दा ऐ, ओह् बी उ'ऐ ऐ, जो कुछ तुसें सनाया ऐ। तुसें अपने अपने स्हाब कन्नै लिखे दा, अपने अंदाज कन्नै, में अपने अंदाज कन्नै लिखे दा ऐ। तां बी में चाह्न्नां कि मेरे पासेआ बी, मेरा बी एह्दे बिच जेह्ड़ा योगदान ऐ, ओह् एह्दे बिच आई जा। इरशाद, इरशाद। मेरी कविता दा बी शीर्षक, दिक्खो, अज्ज दो गै शीर्षक हे मते, जां मां ते जां चेते। मेरी कविता दा शीर्षक बी मां ऐ। मां, सारे आखदे न, हुन तूं नेईं ऐ। मां, सारे आखदे न, हुन तूं नेईं ऐ, पर मिगी लगदा ऐ, तूं हाली बी मेरे अंदर रौह्नी ऐ। मां, सारे आखदे न, हुन तूं नेईं ऐ, पर मिगी लगदा ऐ, तूं हाली बी मेरे अंदर रौह्नी ऐ। जिसलै मिगी लोड़ होंदी ऐ, तूं अक्सर मेरे कन्नै सलाह सूतर करदी रौह्नी ऐ। जिसलै मिगी लोड़ होंदी ऐ, तूं अक्सर मेरे कन्नै सलाह सूतर करदी रौह्नी ऐ। हुन में तेरी सलाह मते ध्यान कन्नै सुनना। हुन में तेरी सलाह मते ध्यान कन्नै सुनना। कदें-कदें तूं होरनें गी बी लब्भी जन्नी ऐ। कोई आखदा ऐ, तुंदियां अक्खां पूरियां तुं'दी माऊ आंगर न। कोई आखदा ऐ, तुं'दियां अक्खां पूरियां तुं'दी माऊ आंगर न। कोई आखदा ऐ, तुं'दी मुस्कुराहट च जेह्ड़ी ञ्याणी शरारत ऐ, ओह् तुं'दी माऊ दा चेता करांदी ऐ। में किन्ने बारी किश करदे-करदे रुकियै सोचना कि में किन्ना अपनी माऊ आंगर करा करना। में किन्ने बारी किश करदे-करदे रुकियै सोचना कि में किन्ना अपनी माऊ आंगर करा करना। मां, तूं ते मेरे सभनें भैनें-भ्राएं च बी ऐं। तूं साढ़े सारें गी मलाइयै उस कोला बद्ध होई गेदी ऐं, जिन्नी तूं अदूं ही, जदूं तूं जींदी ही। में कि'यां मन्नी लैं जे हून तूं नेईं ऐ? शुक्रिया जी। अच्छा सर, तुसें बड़ी शैल कविता बोली ते इ'यां कि अक्खियां बी थुआढ़ी मिलदियां, मुस्कुराहट बी मिलदी, पर माथे दे बाल बड़े शैल घने हे, मिगी चेता औंदा। ओह् दरअसल ओह् चीजां नेईं बी मिलदियां, केह् करना? बड़ा-बड़ा शुक्रिया जी ज्ञानेश्वर जी, तुं'दा बी बड़ा शुक्रिया एह्की गल्ल करने दा, ते बाकी सारें दा बी इस कार्यक्रम च अपनियां कृतियां, अपनियां कविता पढ़ने दा और अपने-अपने विचार साढ़े कन्नै सांझे भाई करने रितु दा। सिंह दा कमाल ऐ, साधना रत रेही ऐ, बिल्कुल समाधि च। हां जी, हां जी। तो तुं'दा बड़ा-बड़ा शुक्रिया जी, अलग-अलग जगह दा तुस आए, कोई कुतै अपनी कविता सना दा हा, कोई कुतै कविता सना दा हा। बड़ियां अच्छियां अलग-अलग रंग दियां कविता, लेकिन इक्कै भावना कन्नै ओत-प्रोत सारी दियां सारियां कविता तुसें सनाइयां। अज्ज बहुत आनंद आया ऐ और में इक बारी परतियै तुसें गी अंतर्राष्ट्रीय मां दिवस दियां बड़ियां-बड़ियां मुबारकां दिन्ना। और पवन जी, तुं'दा बड़ा-बड़ा शुक्रिया कि तुसें इस कार्यक्रम गी बड़े सुचारू ढंग कन्नै हाली तक चलाई रक्खेआ ऐ और एह्दे च कोई खास अज्ज टैक्नीकल प्रॉब्लम नेईं आई, इसदा बी बड़ा-बड़ा शुक्रिया। एह् बी मां दा आशीर्वाद। साढ़े सारें तरफा ही बड़ा-बड़ा शुक्रिया पवन जी। Thank you sir. और बड़ा-बड़ा आशीर्वाद। Okay sir.